Presented by Sandhya Entertainment. Music project. जब एतोगे बराती छोरी जब एतोगे बराती चले लगे तो भराती डीजे पर डाके फाड़ देबोगे बुझली जब एतोगे बराती चले लगे तो भराती डीजे पर डाके फाड़ देबोगे तोरा गोला हाके मार देबोगे गे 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 ओही मरबे में गाड़ देबोगे तोरा सैया के मार देबोगे ओही सोमवार में गाड़ देबोगे बुझली नहीं अभी सुन रही है संध्या एंटरटेनमेंट की शानदार प्रस्तुति प्रेजेंटेड बाय संध्या एंटरटेनमेंट। सैया के मार देबोगे सैया के मार देबोगे ओही सोमवार में गाड़ देबोगे छोड़ी देबे तू पहल को डर गे तोरा सैया के कोई देबो मडर गे तोरा सैया के कोई देबो मडर गे छोड़ी देबे तू पहल को डर गे तोरा सैया के कोई देबो मडर गे अपन मंगिया भरा के घर दोसरा बसा के अपन मंगिया भरा के घर दोसरा बसा के हमर दुनिया उजाड़ देबे गे तोरा दुल्हा के मार देबोगे गे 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 तोरा सैया के मार देबोगे गे गे तोरा दुल्हा के मार देबोगे ओही मरबा में गाड़ देबोगे बुझली अभी सुन रही है संध्या एंटरटेनमेंट की शानदार प्रस्तुति तोरा सैया के मार देबोगे ओही सोमवार में गाड़ देबोगे जगते नारी लाल छैरांग आवाज गे घुरन याद बंद कर तो आवाज गे घुरन याद बंद कर तो आवाज गे हर किशोर यादव छैरांग आवाज गे घुरन याद बंद कर तो आवाज गे बलि सैया के चढ़ेबे ने सुधीर के पेबे गे छौरी बुझलही बलि सैया के चढ़ेबे ने सुधीर के पेबे अपन दुनिया उजाड़ लेबे गे तोरा दुल्हा के मार देबोगे गे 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 तोरा सैया के मार देबोगे गे गे तोरा दुल्हा के मार देबोगे ओही मरबा में गाड़ देबोगे बुझली सोमवार में गाड़ देबोगे यदि आप चाहते हैं संध्या एंटरटेनमेंट के सभी ऑडियो वीडियो देखें तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें।